अरे कि कौन मास बाबा मो पिया हो कोइले अरे कौन मास बिदा कोइले हो ए ललना ए ललना कवन मासे अरे सुतली से जरिया तो हे उज्जवल बाबा ए बाबा अरे दहिया हमर भारी भइली न कौन से अरे सुतली से जरिया तो अरे दहिया हमर भारी भइली सोहर होता तो सोहरे से मारो एक कमरिया धोई के दावो ए बबुआ एक कमरिया धोई के दावो ए बबुआ के बाबा हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली अरे हमके बुलावेनी लड़की जवाब देती कि सुनो हम कौन मास से सब काम कर लेबे फागुन मास से बाबा मोर बिया हो गइले चैत मास से विदा कइले हो फागुन मासे बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले हो ए ललन सावन मासे अरे सुतली से जरिया तो दहिया हमर भारी भइली सहारा
आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हम ही कहवे आधे खाती बनवानियो नबुनी पातर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवानियो नबुनी पातर सुतवरिया अरे बनवानियो नबुनी पातर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवानियो नबुनी पातर सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललन फूलावा ए ललन फूलावा अरे नियन सुगवारो नजरिया नाहिला बाबा मुर्दिया हो कइले कौना से पिता कइले हो बाबा मुर्दिया हो कइले कौना से पिता कइले हो सुतली से जोरिया को देहिया हो भारी अरे सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइली हो और शुरू में शर्ट सॉन्ग गा के हमारे प्रोग्राम बिगाड़ देबू अब मुस्कान है हमारी खुशी के बात बा कि एगो कलाकार भी हमारे गीत सुन के वो गाना के फैन बनल बड़ी तो तनी मनी इंतजार करे के पड़ी एगो पति पत्नी वाला सुन लो ओकरा बाद बैठिए काटी तनी हटा दे काटी ना तो तोहरे गोड़ी का दो बढ़िया ले एगो लड़की हां जेकर शादी बड़ा कम एज में तो भइल बा हां जी पियवा नजदीक गइल बड़े हां तो लड़की कहत है उ जौन सुनले बड़ू ना हो ना ओकर विभाग हो सही में कहत या का